अर्बुदा भगवती स्तोत्रम। श्यामां दिनाद्ययजने ऋणपद्मरागां देवीं प्रदोषसमये च हिरण्यवर्णां संवित्प्रभां सकलमूर्तिषु निर्विकल्पां तामर्बुदां भगवतीं प्रणतोऽस्मि भक्त्या। सौम्यां सदा ह्यदि सतां ललितस्वरूपां क्रूरां च दुष्टमनसां द्रुतघोररूपां शूलासि पात्रफणिपाशकरां पराम्बां तामर्बुदां भगवतीं प्रणतोऽस्मि भक्त्या। ब्रह्मादिपञ्चसमलङ्कृतमञ्चमध्यां ज्ञानक्रियां बलवतीं जनिताण्डकोटिं कैवल्यधामफलधारणकल्पवल्लीं तामर्बुदां भगवतीं प्रणतोऽस्मि भक्त्या। सिद्ध्यां वसिष्ठभृगुगौतमसिद्धिदात्रीं नित्याचलेश्वरनिरीक्षणचञ्चलाक्षीं सिंहादिरूढसुमुखीं शशिखण्डमौलिं तामर्बुदां भगवतीं प्रणतोऽस्मि भक्त्या। वात्सल्यसारपरिपूर्णविशालनेत्रां योगीशसेवितकुलामृतवृष्टिरूपां षट्काननचरां प्रणवद्विरेफां तामर्बुदां भगवतीं प्रणतोऽस्मि भक्त्या। श्रीमद्यतीन्द्रपरिभावितब्रह्मरूपां गुह्योपदेशकुशलां गिरिगर्भविष्टां श्रुत्यन्तगीतविभवां विरतिप्रहष्टां तामर्बुदां भगवतीं प्रणतोऽस्मि भक्त्या। अर्बुदां दां पदाम्भोजं यः स्मरेन् नियमान्वितः अनेन श्लोकषट्केन भवेदेवी प्रसादभाग् इति श्री ईश्वरानन्दगिरिविरचितम् अर्बुदा भगवती स्तोत्रं सम्पूर्णम्।